तो संगवारी मन ला जोहार, राम राम संगवारी हो। आज मैं आए हूँ हमर गांव के गुरुवार के बाजार, और बहुत दिन के बाद आए हूँ संगवारी हो। ये दे हमर गांव के बाजार ये दे, और छोटे से भराथे संगवारी हो, ते देखो ये दे मस्त, और बहुत ही अच्छा लगथे मतलब हमर गांव के। और पहली बार बाजार आए हूँ संगवारी हो, और देखो हमर गांव के बाजार के नजारा। और आप मन ला एक चीज अउ दिखाना चाहत हूँ संगवारी हो, आप मन हमर गांव के बाजार में जेन बहुत अच्छा लगिस मोला, ये दे संगवारी हो, ये देखो अक्ति पुतरी बहुत जल्द आने वाला है, शायद ऐसे लगथे कि 20 तारीख के है ऐसे। और देखो संगवारी हो, हमर गांव में बेचाए बर आहे अक्ति पुतरी, और ये हरे हमर बबा जे बेचे बर आहे ना बबा। बबा, कतना कतना लगा हस पैसा एमन ला? 60 रुपए जोड़ी है संगवारी हो, ये दे देखो मस्त। और बबा ये बेचारा बेचे ला है, अभी तक बोनी नहीं होय का गा? अच्छा, बोनी नहीं होय, होही लेकिन धीरे से। और देखो संगवारी हो, अब हमर घर तो नहीं मनाथन भाई, तेकर सेती नहीं ले पाथन, लेकिन थोड़ा से होही। लेकिन ये दे संगवारी हो, ये दे मस्त बेचाए बर आहे। और यही बहुत अच्छा लगिस हमर गांव में बेचाए बर आहे तो। और संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो बिल्कुल हमर इंस्टाग्राम पेज ला फॉलो करू और संगे संग लाइक सब्सक्राइब जरूर करू। धन्यवाद, जोहार। आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट जरूर करू। और आप जम्मो मन ला हमर तरफ से अक्ति पुतरी तिहार के हार्दिक गाड़ा बधाई, जोहार।